हूँ गिल्ली डंडा अउ खेलत भौंरा बांटी रे, वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी मा। मोला आगे बढ़ाए मा मीर अली मीर के हाथ हवय। ओ दिन भारी चरित्तर हो गे, हमरे घर भीतर हो गे। मैं बबा कुरिया म बीड़ी पियत सुते रहंव। अरे झन पूछ, मार के मारे पीठ भर लोर हो गे हे। अउ कृष्णा अपन डोकरी दाई संग पकड़ा के गांव भर शोर हो गे। वाह, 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 क्या बात है, जोरदार। क्या बात है। के जिहाँ दिखय गिल्ली डंडा, खेलत भौंरा बांटी रे, वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी है, मोर छत्तीसगढ़ के माटी। जय संगवारी, अइसन बेहद चर्चित पंक्ति, जेन आज वर्तमान में छत्तीसगढ़ के हर एक संचालक ओला उपयोग करत हे, अउ एक गीत के माध्यम से, पंक्ति के माध्यम से छत्तीसगढ़ के जोन महिमा हे, अउ लइका मन के जोन खेल हे, अक्ति पुतरी के बहुत सारा खेल हे, ओला जन जन तक पहुंचात। त चलो, हास्य के परमाणु बम अउ अइसन माटी से जुड़े निरंतर जोन हास्य के रचना करथे, अइसन हास्य के परमाणु बम आदरणीय कवि कृष्ण कुमार भारती से आप मन ला मिलाथन। आप मन दर्शक मन से निवेदन करबो, मिलो हमर आज के हमर पहुना कवि कृष्ण कुमार भारती जी से। आदरणीय भारती जी, आपसे निवेदन करहूं, हमर जोन दर्शक मन आप ला देखत हे, ओला आप मन आशीर्वाद प्रदान करो। सबो दर्शक बंधु मन ला जय जोहार। जैसे कि आप मन जानत हो, जैसे कि मोर थंबनेल म रहिस हे कि हास्य के परमाणु बम, निरंतर छत्तीसगढ़ म जोन हास्य के जतना भी रचना हे, ओकर वाचन हमर छत्तीसगढ़ के साथ साथ भारत के कोना कोना म अखिल भारतीय के मंच म आप मन देथव। त एक सुंदर से सवाल हे, आप मन के जोन ए कला यात्रा के शुरुआत रहिन हे, वो शुरुआत कैसे होइन हे, अउ वो कौन से उम्र रहिस जेमा आप मन पहली रचना पढ़े रहे हो? मैं ह पहली छत्तीसगढ़ी लोक कला मंच से जुड़े रहे हूँ। मैं छत्तीसगढ़ के जैसे केदार यादव जी हे, शेख हुसैन हे, शिव कुमार तिवारी, ऐसे कलाकार मन के साथ मंच में जात रहे हूँ। धीरे धीरे मोर रुझान कविता के तरफ बढ़िस अउ कविता लिखे ल धर लेंव, पर कविता लिखत रहे, मोला बलावत कोई नहीं रहिस कवि सम्मेलन में। 2015 में मोला पहली बार पंडित सुंदरलाल शर्मा जी के जयंती में पंडित सुंदरलाल शर्मा के गांव राजिम के पास चमसूर में पहली बार मोला कवि सम्मेलन में बलाइस। जी, जी। तो 2015, मतलब 21 दिसंबर 2015 से मोर काव्य पाठ के यात्रा हे तउन शुरू होइस। जी। हाँ, पंडित सुंदरलाल शर्मा जयंती में पहली बार मोला कविता पढ़े ला मिलिस अउ सौभाग्यवश वो मंच में छत्तीसगढ़ के बड़े बड़े विद्वान जैसे के पवन दीवान जी हे, दानेश्वर शर्मा हे, रामेश्वर वैष्णव हे, आदरणीय मीर अली मीर हे, जी। ये सब बड़े बड़े साहित्यकार मन के साथ कविता पढ़े के मौका मिलिस। अउ ओकर बाद फिर सुनत गिन, बलावत गिन, ऐसे धीरे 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 फिर पूरा छत्तीसगढ़ आज घूमे बर मिलत हे। का बात है, तो कहूँ ना कहूँ नियति के खेल रहिस हे, महतारी के आशीर्वाद रहिस हे कि आप मन के शुरुआत घलो पंडित सुंदरलाल शर्मा जी के ओकर पावन गांव चंद्रसूर से होय हे। त हमर जनता जानना चाहत हे कि जोन हास्य के परमाणु बम हे, जेन अतना सुंदर जोन लोगन मन ला हंसाए के काम करथे, एकर जन्म कहाँ होय हे? आप मन के जन्म स्थान अउ आप मन के निवास स्थान बताए के प्रयास करो। मोर जन्म स्थान वैसे बेमेतरा जिला के अंतिम छोर, अच्छा। नाथघाट के पास चिचोली गांव हे, वहाँ मोर जन्म स्थान हे। अउ पढ़ई लिखई हे तउन तो मोर नहीं बरोबर, काबर के मैं जब एक लइका के बाप बन गे रहेंव तब प्राइवेट पांचवी के परीक्षा दिलाए हंव। मैं पढ़े लिखे नहीं हंव, पर ये ऊपर वाले के कृपा हे अउ माँ बाप मन के आशीर्वाद हे, जउन बड़े बड़े साहित्यकार मन के साथ में आज मंच में बैठे बर मिलत हे, कविता पढ़त हंव। ये सब छत्तीसगढ़िया मन के मया दुलार के सब प्रभाव हे। जी, जी, बहुत सुंदर। जैसे कि आप मन के जन्म के कहानी मन सुनेन, वो आप मन हमन ला बतायो कि आप मन ह लोक कला मंच से जुड़े रहे हो। हाँ। त ऐसे कोनो घटना बताओ जेकर से आप मन के रुझान हास्य कविता की ओर आइस होही, व्यंग्य की ओर आइस होही। काबर कि शुद्ध छत्तीसगढ़ी म कोनो व्यंग्य के रचना वर्तमान म कोनो करत हे अउ एक कविता के रचना करत हे, तो आदरणीय कृष्ण कुमार भारती जी हरे। रामेश्वर वैष्णव के कविता सुनत रहेंव। अच्छा। अउ पहली रामेश्वर वैष्णव के उत्ता धुर्रा नवभारत में व्यंग्य छपय हर सोमवार के। जी, जी। अउ ओकर साथे साथ एक छत्तीसगढ़ी अपन जागेश्वर प्रसाद जी हे, रायपुर के हंडी पारा से, एक छत्तीसगढ़ी पत्रिका निकालत रहे, छत्तीसगढ़ी सेवक। मैं वो छत्तीसगढ़ी पत्रिका भी मंगात रहेंव। अउ आदरणीय श्री सुशील भोले जी हे, जी। सुशील वर्मा, बाद में सुशील भोले लिखे ल धरिस। हाँ। वो हे तो ना 87-88 में एक पत्रिका निकाले के शुरू करे रहिस, मयारू माटी, अउ वो ह ले दे के एके साल चलिस। पर ये सब पत्रिका मंगावत रहेंव, मैं पढ़त रहेंव, अउ सोमवार के जउन वो उत्ता धुर्रा रामेश्वर वैष्णव के पढ़ंव ना, हाँ, हाँ। एकर से मोला कविता के तरफ रुझान बढ़िस। अउ धीरे धीरे मैं कविता लिखे शुरू करेंव। तो कविता लिखंव ना, तो मैं संगवारी मन ला पहली सुनावंव। ऐसे। कविता लिखंव तो संगवारी मन ला सुनावंव, तो उनकर कोति ले जब मोला प्रोत्साहन मिले ना, तो मोला रुझान हे तउन वो बढ़त गिस। फिर धीरे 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 कविता लिखत रहेंव अउ लिख भर के माढ़े रहिस, कोनो बलाबे नहीं करत रहिस। तो जब चमसुर पहली बार गेंव ना, तो कवि मन सुनत गिस। अब विशेष एमा मोला आगे बढ़ाए मा मीर अली मीर के हाथ हवय। मीर अली मीर जी जब मोला सुनिस ना, तो जहाँ भी ओला कहूँ कोनो जगह कवि सम्मेलन में बलातिस, तो कोनो अउ एको झन कवि बता न भैया, अइसे कहितिस ना, तो वो मोर नाम रखय वहाँ। अउ मोला साथ में लेके जात रहिस मीर अली मीर ह। अउ जिहाँ भी जात रहेन, वहाँ चार झन कवि तो आना स्वाभाविक बात हे। हाँ। वो कवि मन सुनय ना, तो फिर वो मन बलावय, अइसे अइसे करत करत आज पूरा छत्तीसगढ़ घूमत। का बात है आदरणीय जी, तो आपके सादगी हरे, आपके बड़प्पन हरे, जेन आज आप भी अपन जेकर प्रेरणा रहिस, ओकर नाम ले बर नहीं चूके हव। वो आज बिल्कुल सच्चाई के साथ कैसे मंच के शुरुआत होइस, ओला बताहव। तो जोन आप मन के हस्ताक्षर है, जेकर मैं शुरुआत करे हूँ, हमर जनता मन ला, हमर श्रोता मन ला ओला सुनाए के प्रयास करूँ, मोर छत्तीसगढ़ के माटी है। ओकर पश्चात एक अउ रचना के ओर आगू बढ़थन। सबले पहले आप मन शुरुआत करो कि जिहाँ दिखे गिल्ली डंडा के साथ। एक वो छत्तीसगढ़ के चिन्हा, ये कविता के शीर्षक है। तो जिहाँ देखे कहूँ गिल्ली डंडा अउ खेलत भौंरा बांटी रे। का बात है। जिहाँ देखे कहूँ गिल्ली डंडा अउ खेलत भौंरा बांटी रे, वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी है, मोर छत्तीसगढ़ के माटी है। त जगह जगह म खो खो फुगड़ी, जगह जगह म खो खो फुगड़ी, पचवा अउ भटकौला, आँखी ऊपर फरिया बांधे खेले सुघर छुअौला, तो घर घुंदिया अउ सगली भतली बिहाव कराए पुतरी पुतरा के। घर घुंदिया अउ सगली भतली बिहाव कराए पुतरी पुतरा के, दिया चुकुलिया म पिकरी के जेवन गौकी बड़ निक लागे, तो डब्बा टीपा के बाजा ठोंकत जिहाँ लइकन चलय बराती रे, वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी है। तो चिंगरी बरबट्टी अउ खो खो मोखो डलिया। का बात। चिंगरी बरबट्टी अउ खो खो मोखो डलिया, अटकन बटकन दही चटाका, कोनो लइका झूले रचुली, कतको खेले कौड़ी पासा, तो सावन महीना गेड़ी चघेन, भादो बइला घिरलायन। नंदिया बइला? हाँ, हाँ। सावन महीना गेड़ी चघेन, भादो बइला घिरलायन, कातिक म छुरछुरी फटाका, फागुन रंग उड़ायन। अरे पुरखा पहर के चलत हवय जिहाँ ये सुग्घर परपाटी रे, वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी है। त छत्तीसगढ़ के मनखे संगी सरी जिनिस म आगू हे, अउ जतके आगू नोनी हवय, ओतके आगू बाबू हे। का बात। छत्तीसगढ़ के मनखे संगी सरी जिनिस म आगू हे, जतके आगू नोनी हवय, ओतके आगू बाबू हे। कइसे भुला जबो वो दिन ला, जिकर पीछू आजादी पाएन, अउ सोना खान ले निकलिस आगी, नाव रहिस हे वीर नारायण। तो जेकर देखे बइरी मन के सौंहे फाटय छाती रे, वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी है, मोर छत्तीसगढ़ के माटी है, ये हमर छत्तीसगढ़ के चिन्हा। का बात है। कृष्ण कुमार भारती जी न केवल हास्य के, व्यंग्य के हस्ताक्षर, अपितु दैनिक जागरण अउ साथ साथ युवा जागरण के क्षेत्र म अतना सुंदर रचना ला लिखथे। आज प्रत्येक युवा ला गीत ला अउ एकर मन के रचना ला सुनना चाही। त चलो, जेकर हमन बात करत रहेन हास्य के परमाणु बम के, आप मन के एक ठो बहुत बेहद चर्चित आप मन के व्यंग्य के एक ठो रचना है, जेमा आप मन सुरता करथव कि कइसे एक परिवेश रथे, जेमा आप मन अपन जोन चुंदी है ओकर सादा होए के घलो कारण ला आप मन बताथव। तो व्यंग्य के दू चार पंक्ति आप मन हमर दर्शक ला बता दू, ओकर पश्चात चलथन अगला सवाल के ओर। चुंदी पाके के बात है तो मैं हर मंच में कहता हूँ। कई बार कहिथे मोला कवि मित्र मन के तोर चुंदी ल करिया करवा ले, तोर चुंदी। पर सफेद है त कतका फायदा, ये वो मन ला पता नहीं। ये सब हमर नवयुवक साथी मन जानथे। काबर जब हमर नवयुवक संगवारी मन जब बस में सफर करथे अउ सीट में बइठे रही ना, आधा सीट कहूँ खाली रही, तभो वो सीट में कोनो लड़की मन बइठना पसंद नहीं करे। अउ हमर चुंदी ल पक्का देखथे त हमर संग कोनो आके बइठ जाथे। फेर अब मोर यहू कोशिश फक परे ल धर ले हे। जब ले रामपाल अउ आसाराम वाला केस होए हे, आदमी अब पक्का चुंदी वाले ऊपर ज्यादा शक करे ल धर ले हे। तो पक्का चुंदी से फायदा रहिथे, अइसे बात नहीं है। कभू कभू भारी नुकसान घलो होथे। वो दिन तो भारी चरित्तर हो गे, वो दिन भारी चरित्तर हो गे, हमरे घर भीतर हो गे। मैं बबा कुरिया म बीड़ी पियत सुते रहंव, डोकरी दाई आइस मोला चूम डरिस। ओ दिन भारी चरित्तर हो गे, हमरे घर भीतर हो गे। मैं बबा कुरिया म बीड़ी पियत सुते रहंव, डोकरी दाई आइस मोला चूम डरिस, अउ मोर मुंह कान ला देखिस ते तीन भांवर के घूम डरिस। मोर जी डर्रा गे, मोर जी डर्रागे, मैं सोचंव डोकरी जानबूझ के चुमिस धन भौंरा ह खागे। मोर जी डर्रागे, मैं सोचंव डोकरी जानबूझ के चुमिस धन भौंरा ह खागे। डोकरी दाई मोर बर भन्नागे, कहिथे, "कस रे भड़ुआ, काला पूछे हस?" मैं कहेंव, "का होगे दाई?" त कहिथे, "डोकरा खटिया म ते काबर सुते हस?" डोकरी जाके बबा ल बता दिस, बबा रिसे रिस म तीन चार टेम्पा लगा दिस। अरे झन पूछ, मार के मारे पीठ भर लोर हो गे हे। अउ कृष्णा अपन डोकरी दाई संग पकड़ा के गांव भर शोर हो गे। वाह, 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 क्या बात है, जोरदार। का बात है, का बात है। एक विशुद्ध हास्य के व्यंग्य कोनो कहे जाए छत्तीसगढ़ी म त अइसन होथे। त चलो, अब अंतिम कुछ सवाल के साथ आगू बढ़थन अउ वीडियो के समापन करथन। आजकल जोन युवा मन आवत हे, कइसे हास्य ला बोल के मन फुहरता के ओर आगू बढ़त हे। आप मन जानत हो कि कोन समाज में कइसे दुर्व्यवहार आजकल फैलत हे, तो युवा मन ला जोन ए क्षेत्र में आए बर का संदेश रही अउ कइसे विशुद्ध रूप में हास्य के रचना करे जा सकथे, अंतिम संदेश आप मन देना चाहो? मैं तो जतेक युवा संगवारी मन, जतका नवा नवा रचनाकार हे, अउ मैं ह कोनो जुन्ना रचनाकार हूँ, ऐसे बात नहीं है। महूँ तो कम पढ़े लिखे हूँ, ज्यादा ओकर बारे में जानकारी नहीं है, पर अतका बात जरूर है, जतेक भी रचनाकार हे, रचना करथे ना, तो अपन रचना सब ला अच्छा लगथे। सही है। चाहे कइसनो रहय, मोर रचना मोर बर अच्छा हे। हाँ। पर रचना वो ज्यादा अच्छा होथे, जेन ला सुनने वाला अच्छा कहिस ना, तेन रचना सार्थक होथे। तो मैं जतका नवा रचनाकार हे, उनकर से निवेदन करहूँ कि ओमन जेन पुराना साहित्यकार हे, उनकर से जरूर अपन रचना ल ये करय। अउ सुनत हन त अइसे जरूरी नहीं है कि कहीं पढ़त हे, वाह, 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 मतलब प्रशंसा मत कर। जहाँ त्रुटि हे, तोला पुराना साहित्यकार मन के फर्ज बनथे कि ओला बता, तब जाके ओकर रचना में सुधार आ सकत हवय। तो जतेक रचनाकार हे, उनकर से निवेदन करहूँ कि जतेक पुराना साहित्यकार हे, उनकर से जरूर प्रेरणा लय, है नहीं? हाँ। ताकि उनकर रचना हे तो सार्थक हो। यही संदेश दे सकत हूँ। जी, बहुत बहुत धन्यवाद। ये तो रहिस हे आदरणीय कवि कृष्ण कुमार भारती जी, जेला न केवल छत्तीसगढ़ अपितु पूरा भारत जानत हे। अखिल भारतीय मंच म हमर छत्तीसगढ़ के नाम ला दूर दूर तक पहुंचावत हे अउ हास्य के एक विशुद्ध छत्तीसगढ़ी व्यंग्य के प्रस्तुति अउ ओकर मन के प्रदर्शन आपके द्वारा करे जात हे। त चलो संगवारी, मिलथन अगला कड़ी म, जेमा आप मन जुड़हू हमर साथ अइसने कोनो वरिष्ठ अथवा कनिष्ठ कलाकार के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।